हंसवाली मैया की रिकॉर्डिंग बाय मां भवानी स्टूडियो आरा। म्यूजिक बाय मोहन यादव। आजू होई के हंस पे सवार आजा माई बीना वाली। आजू होई के हंस पे सवार आजा माई हंस वानी। आजा माई बीरा वाली आजा माई हंस वानी। आजा माई बीना वाली आजा माई हंस वानी। आजू होई के हंस पे सवार आजा माई बीना वाली। आजू होई के हंस पे सवार आजा माई हंस वाली। प्रेम से बोलो विद्या दाहिनी की। आजू होई के हंस पे सवार आजा माई हंस वाली। विद्या के हई रउआ ज्ञानी जी, बुद्धिया के हई रउआ श्यानी जी। सब कोई जानत हई जग जननी, ब्रह्मा के हई रउआ रानी जी। ब्रह्मा के हई रउआ रानी जी। विद्या के हई रउआ ज्ञानी जी, बुद्धिया के हई रउआ श्यानी जी। सब कोई जानत हई जग जननी, ब्रह्मा के हई रउआ रानी जी। तनी कोई दीही बेटा बबिचार आजा माई बीना वाली। तनी कोई दीही बेटा बबिचार आजा माई हंस वाली। बोला बोला सरस्वती मैया की। तनी कोई दीही बेटा बबिचार आजा माई हंस वाली। निरंजन निराला बात लिखे, रौरे कृपा से माई सीखे। छोटू धर्मेंद्र अभिषेक परवाना, गावतार जवन माई दिखे। गावतार जवन माई दिखे। निरंजन निराला बात लिखे, रौरे कृपा से माई सीखे। छोटू धर्मेंद्र अभिषेक परवाना, गावतार जवन माई दिखे। रूप धई के अनेक अवतार आजा माई बीना वाली। रूप धई के अनेक अवतार आजा माई हंस वाली। आजा माई बीरा वाली आजा माई हंस वानी। आजा माई बीना वाली आजा माई हंस वानी। आजू होई के हंस पे सवार आजा माई बीना वाली। आजू होई के हंस पे सवार आजा माई हंस